सिरु ऐ सिरु अरे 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 सिरु हल्ला गर्छ मोमो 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 नुहाएर सफा भएको छ अरे नचल न यो त यसलाई पिटौँ पिटौँ तँलाई पिटाइ पिटौँ पिटाइ अहिले मोमो आइज मोमो आइज मोमो आइज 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 मोमो आइज मोमो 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 आइज आइज कान्छी आइज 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 मोमो ल ल ल आइज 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 मोमो आइज मोमो ल आइज आइज मोमो आइज आइज मोमो मोमो आइज आइज